بسم اللہ الرحمن الرحیم۔ رات یہ 25 جولائی کے انتخابات کے حوالے سے جو بالکل ایک نئی صورتحال پیدا ہو گئی ہے اور پورے ملک کے اندر بہت سارے سوالات موجود ہیں۔ متحدہ مجلس عمل کے صدر مولانا فضل الرحمان صاحب نے کے مجلس عمل کے ممبران کے قائدین کو دعوت بھی دی اور یہاں مشاورت بھی کی ہے، اور اس سلسلے میں جو چیزیں طے پائی ہیں، میں محترم مولانا فضل الرحمان صاحب سے درخواست گزار ہوں کہ میڈیا کے ذریعے پوری قوم کو بھی متحدہ مجلس عمل کے موقف سے بھی آگاہی دیں، بیانیے سے بھی آگاہی دیں، اور آئندہ کے جو مراحل ہیں اس سے بھی آگاہ فرمائیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم، نحمدہ ونصلی علی رسولہ الکریم۔ 25 جولائی کو ملک میں عام انتخابات کے انعقاد کا اعلان کیا گیا تھا۔ الیکشن تو ہوا، لیکن یہ عوامی مینڈیٹ نہیں ہے۔ عوامی مینڈیٹ پر ڈاکہ ڈالا گیا ہے اور تاریخ کا بدترین جھرلو پھیرا گیا ہے۔ متحدہ مجلس عمل متفقہ طور پر ان انتخابات کے نتائج کو مکمل طور پر مسترد کرتی ہے اور اس انتخاب کو سرے سے انتخابات تسلیم نہیں کرتی۔ الیکشن کمیشن شفاف انتخابات کرانے میں مکمل ناکام ہو چکی ہے، اور ایسا لگتا ہے کہ ہر پولنگ اسٹیشن پر جو ان کے پریزائڈنگ آفیسرز تھے یا پھر ڈسٹرکٹ لیول پر ان کے آر اوز اور ڈی آر اوز تھے، وہ مکمل طور پر بے بس تھے، بے اختیار تھے، اور ایسا لگتا تھا جیسے کہ وہ پولنگ بوتھ کے اندر یرغمال بنا دیے گئے تھے۔ لہٰذا اس قسم کے فیصلے کو ہم مکمل مسترد کرتے ہیں، اور پورے ملک میں اگر دعویٰ کر دوں کہ ہر پولنگ اسٹیشن پر وہاں کے پریزائڈنگ افسر نے دستخط کر کے پولنگ ایجنٹس کو نہیں دیے ہیں، سفید کاغذوں پر دیے گئے، بکسے سارے جو ہیں وہ فوج کی تحویل میں تھے، انہی کی تحویل میں گئے، اور پھر مغرب کے بعد نتائج روک دیے گئے، اور ابھی تک نتائج جو ہیں بنا کر پیش کیے جا رہے ہیں۔ لہٰذا یہ بالکل عوامی مینڈیٹ نہیں ہے۔ ہم عوام کے مینڈیٹ کے لیے اور اس کی جو حرمت ہے اس کو برقرار رکھنے کے لیے اپنی جدوجہد جاری رکھنے کا اعلان کرتے ہیں، اور کل جب تمام سیاسی جماعتوں کا آل پارٹیز کانفرنس ہوگی تو اس میں بھی ہم اپنا موقف پیش کریں گے، اور ایک مشترکہ حکمت عملی تمام سیاسی جماعتوں کی ہماری یہ کوشش ہوگی کہ وہ وجود میں آئے، اور مشترکہ لائحہ عمل کے ساتھ ہم عوام کے اس مینڈیٹ کو عزت دینے کے لیے آگے بڑھیں۔ انشاءاللہ العزیز ہم اس حوالے سے کل آل پارٹیز کانفرنس میں جب تمام دوست ملیں گے تو حتمی فیصلے کریں گے، اور پھر مزید جو ہماری حکمت عملی ہوگی اس پر مزید ہم قوم کو اور میڈیا کو آگاہ کرتے رہیں گے۔ جی، اس میں میاں شہباز شریف صاحب اور میں دونوں ہوسٹ کر رہے ہیں۔ آصف علی زرداری صاحب سے میری بات ہو چکی ہے، انہوں نے بھی اس میں آنے کی حامی بھری۔ اسفندیار ولی خان صاحب خود آئیں گے یا اس کے نمائندے، بہرحال کل اس کا ان کا بھی آنا یقینی ہے، اور ایم کیو ایم، پی ایس پی، تو یہ جو چند معروف سیاسی قوتیں ہیں وہ سب یہاں پر جمع ہو رہی ہیں، اور اس کے علاوہ جو دوسری تنظیمیں ہیں اور وہ انہوں نے بھی مسترد کیا ہے، ان کے ساتھ بھی ہم رابطہ کریں گے، اور ایک مشترکہ حکمت عملی کے ساتھ ملک میں
यकजहती पैदा करेंगे। सर आपने कहा कि जुर्म किया गया और अवामी मैंडेट नहीं है, तो इसका मतलब है कि अगर जुर्म हो और अवामी मैंडेट ना हो तो ऐसे इंतखाबात को तो कलादम करार दिया जा सकता है। तो अब आप कौम को तरीक़ेकार बताएं, अगर आपके बकौली इंतखाबात को तनाज़े और जुर्म में कलादम करार दिलवाने के लिए आप क्या करेंगे? इसके लिए तो हम तहरीक चलेंगे और तमाम पार्टियों को इस बात पर आमादा करेंगे। इतना आसान मसला नहीं है कि हम पर इस तरह के मैंडेट मुसल्लत किए जाएं और हम ऐसी हुक्मरानी को तस्लीम करेंगे। हमारी तारीख़ ऐसी है कि हमने जबर की हुक्मरानी को आज तक तस्लीम नहीं किया। हमें मीठी मीठी बातें न सुनाई जाएँ और नहीं हमें इखलास भरी इस तरह की तकारीर की जाए। हमने बहुत तकारीर सुनी है इस हवाले से। उसूल होता है और उसूल की बुनियाद पर हमारे फैसले होंगे और भरपूर मुज़ाहमत करेंगे इंशाअल्लाह। वहाँ पर जो झुर्लू फेरा गया है वो हमें मालूम है। जहाँ पर मैं 25-25, 30-30 हज़ार के लीड से जीता रहा हूँ, आज उन लोगों के हाथों से मुझे 35 हज़ार से हराया गया है जिसको कोई गांव में शायद उसका चाय पिलाने के लिए भी कोई तैयार ना हो उनको। इस किस्म के लोगों को, और आप भी जानते हैं और ये भी जानता है उनको क्योंकि क्या हैसियत है जी। तो ये बहुत कहानियां हैं, एक एक पोलिंग स्टेशन की अलग अलग कहानियां हैं और शायद पाकिस्तान में हम इसका इहाता ही न कर सके उन कहानियों का कि कहाँ पर क्या क्या होता रहा है, किस तरीके से हमारे उम्मीदवारों को निशाना बनाया गया, किस तरह उनको रास्ते से हटाने की कोशिशें की गई हैं। इलेक्शन से पहले जो धांधली के इंतजामात होते हैं किस मुनज़्ज़म तरीके से किए गए। तो ये सारी चीज़ें जो हैं हमारे मद्देनज़र हैं और हम इस हवाले से इन इलेक्शन को कल अदम कराने के मुतालबे पर सबको मुत्तफ़िक करना चाहेंगे। मजहबी क़ुव्वतों को डैमेज किया गया। बहुत बड़े ताकत थे, आपकी वो तकरीर जो है वो हम प्रेस गैलरी में बैठकर सुन रहे थे जब इमरान खान कह रहा था कि जो है वो मैंडेट चोरी किया गया है, ये हल्के ओपन किए जाएं, और आप उनकी मुखालफत में बोल रहे थे। और आज उसमें दोबारा ये बात कही है कि उस वक्त कोई भी सियासी जमात साथ नहीं दे रही थी और जो हल्का ये कहते हैं अपोजिशन के लोग उसको जो है वो खुलवाने के लिए तैयार हैं। हर इंतखाबात में यही होता है कि धांधली के इल्ज़ाम लगते हैं और आपने जिस तरह कहा कि शहबाज शरीफ साहब और आप जो हैं वो इसको होस्ट कर रहे हैं, तो क्या मुस्लिम लीग नून की जो एहतजाजी तारीख है उसका आप हिस्सा बन रहे हैं जिस तरह इत्तेहादी हुकूमत में थी? मैं गुजारिश करूँ आपसे, उस वक्त धांधली की बात सिर्फ एक पार्टी ने की, जुज़वी बुनियाद पर की। पहले 4 की बात की, फिर 10 पे चढ़ गया, 10 के बाद फिर 50 पे पहुंच गया, फिर 70 पे पहुंच गया और सारे मुतालबे उसके साथ जुज़वी। लेकिन उनको ये सिस्टम उस वक्त सपुताश करने का टास्क दिया गया था। उसने धरना किया और ऐसा धरना कि जिससे पाकिस्तान की मईशत और पाकिस्तान का मुस्तकबिल तारीख हो गया। हमने उस वक्त यकीनन ये मौक़िफ़ इख्तियार किया था, लेकिन आज मैं ये कहता हूँ कि हमारा जुज़वी मुतालबा नहीं है। हम किसी एक पोलिंग स्टेशन या एक हलके को खोलने की बात नहीं कर रहे, हम पूरे मुल्क के इस इलेक्शन को कलअदम करार दे रहे हैं और इसको पूरे इस प्रोसेस को इनकार कर रहे हैं। लिहाजा फ़र्क है बहुत बड़ा। ये बहुत बड़ा धांधली है और इतनी बड़ी धांधली कि शायद हमारा ज़मीर कबूल नहीं कर रहा कि हम इस किस्म के इलेक्शन को तस्लीम कर लें। हाँ हज़रत, मैं उनकी पेशकश समझता ही नहीं हूँ। वो जिसका मोहरा बनकर सामने आ रहा है, ये तो हमारे सामने कोई चीज़ ही नहीं है। मुल्क में जो मनसूबाबंदी की गई है, कुव्वतों ने उनके लिए इतना बड़ा कौमी जुर्म किया है, वो हमारे मुखातब होंगे। मौलाना साहब, मेरा सवाल ये है कि कुछ हल्कों में आप लोग जीते भी हैं, आप जो समझते हैं जिन हल्कों में आप जीते हैं वो भी कलअदम किए जाएंगे, वो भी वहाँ में भी धांधली है। सन 1977 में जो सीटें हमारे पाकिस्तान कौमी इत्तेहाद जीत चुका था, हम उसी पैटर्न पर चलना चाहते हैं। बहुत शुक्रिया। सर, मजहबी जमातों ने इलेक्शन की धांधली के हवाले से 1977 में बड़ी कामयाब तहरीक चलाई है और हुकूमत को ख़त्म भी करवाया था। इस हुकूमत को गिराने के लिए अब आपके साथ मजहबी सियासी जमातों के अलावा दूसरी सियासी जमातें भी हैं। क्या आप वहाँ पे तजवीज़ नोट करेंगे कि स्ट्रीट जो एजिटेशन है जिसमें धरने भी हैं, क्या आप इस चीज़ को सजेस्ट करेंगे? हम पाकिस्तान पर जबर की हुकूमत नहीं मुसल्लत होने देंगे।
ہم جبر کے خلاف تھے انگریز کے زمانے میں بھی اور آج تک بھی ہم اس کے خلاف ہیں. ہم ہر ماشاء اللہ کے مقابلے میں جیلوں میں گئے ہیں. آج بھی ہم یہ سمجھتے ہیں کہ ایک سویلین کی ماشاء اللہ ملک پر مسلط کیا جا رہا ہے, ہم اس کو تسلیم نہیں کرتے. بہت شکریہ. السلام علیکم. ٹمارو انشاءاللہ.